घोट की प्रेस क्लब घोट की जे इलेक्शन में आमिर चन्ना सदर ऐं सैयद गज़नफ़र शाह बुखारी जनरल सेक्रेटरी चूंडिजी विया। प्रेस क्लब जी चूंड सीनियर साफ़ी हाजी रमज़ान चन्नो, ज़फ़र अहमद सिद्दीकी ऐं अल्लाह बोज़दार जी निगरानी में थियूं। प्रेस क्लब जे सदर जनरल सेक्रेटरी जी सीट ते मुक़ाबलो थियो, जंहिं दौरान मेंबरनि पंहिंजा वोट कास्ट कया, जंहिं बाद आमिर चन्ना 14 वोट खणी कामयाबी माणी सदर थियो, जॾहिं त संदसि मुक़ाबले में बीठल उम्मीदवार एहसान कल्लड़ 6 वोट खणी शिकस्त खाई वियो, जॾहिं त जनरल सेक्रेटरी जी सीट ते नियाज़ चन्ना सैयद गज़नफ़र शाह बुखारी विच में मुक़ाबलो थियो। सैयद गज़नफ़र शाह बुखारी 13 वोट खणी कामयाबी माणी। अहिड़ी रीति नियाज़ चन्ना 8 वोट खणी हाराए वियो। उन खां अलावा सीनियर नायब सदर अब्दुल हफ़ीज़ कलवड़, नायब सदर फरमान सुमरो, ज्वाइंट सेक्रेटरी मज़हर अहमद सिद्दीकी, ख़ज़ानची माजिद सिंघड़, इंफॉर्मेशन सेक्रेटरी शबीर आरबाणी, राब्ता सेक्रेटरी साईं रिनो अब्बासी, ऑफिस सेक्रेटरी फैसल इकबाल सिद्दीकी भी न मुक़ाबले कामयाब थी विया, जॾहिं त एग्जीक्यूटिव कमेटी ते इकबाल अहमद सिद्दीकी, हाजी रमज़ान चन्ना, अल्लाह बोज़दार, ज़फ़र अहमद सिद्दीकी, अली असगर मुल्हण, अलाई बख्श सुमरो खे कामयाब करार ॾिनो वियो। जंहिं बाद शहरी इतिहाद जे अॻवान लाला केसर पठाण, FFC मीरपुर माथेरो जी PRO अहमद अली सुमरो ऐं ॿिया प्रेस क्लब पहुता ऐं नवनि चूंडियल उहिदेदारनि खे गुलनि जा हार पाराए मुबारकबाद पिणु ॾिनी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।